आदिवासी समाज कर करम उत्सव। जहाँ जहाँ आदिवासी समाज आहन, हुआ उ मने अपन अपन रीति रिवाज कर अनुसार प्राकृतिक पर्व करम उत्सव के बड़े ही हर्षोल्लास कर साथ में मना लें। गांव घर में ही नहीं देखे के लिए मिलक, जे मने अपन गांव घर परिवार के छोड़ के बाहरी दूसरा जगह जाहन, शहर में जाहन, रोजगार कर तलाश कर लागिन, उ मने भी अलग अलग जगह में रहते हुए भी अपन रीति रिवाज के बचाए के रखे कर लागिन करम उत्सव के मना लें। एहे लेखे ही देखल गेलक जे भारत कर केंद्र शासित प्रदेश चंडीगढ़ में भी करम उत्सव के आदिवासी समुदाय कर द्वारा धूमधाम से मनल गेलक। देखल गेलक जे सागरा संगठन कर ओर से चंडीगढ़ कर नया गांव में सभी आदिवासी समाज मिल के करम उत्सव के भव्य रूप से मनाले। उ मने कहले कि हमरे मन अपन परंपरा के नहीं भुलाए। अपन गांव घर परिवार से दूर रहते हुए भी हमरे मन अपन रीति रिवाज के बचाए के रखे के लिए चाहिला और से ले हमरे मन अपन पूर्वजों मन कर ये रीति रिवाज के बचाए कर लागिन हमरे मने एक कार्यक्रम के कर ली। देखो पूरा रिपोर्ट। बहुत बड़का और ब्रांड बना है। हम सबको मिलके चाहिए कि एक नियम तौर तरीका नीति मन के गए ना आवे वाला हमारे पीढ़ी मन के आप या सिखा जाए कोशिश है। तो इतने कोशिश के बरकरार रखे के चाहिए। खाली ये हमारे पूर्वज कर देवल चीज है के और हम चाहे हमारे वंशज के देव। अगर हमरे अपन वंशज के नहीं देले तो हमरे अपन पूर्वज के मानबे नहीं। पूर्वज के जब हमने नहीं माने थे तो ओकर हमर वही तरह अस्तित्व नहीं।